जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी कलेवा चैनल में आप सब संगवारी मन के बहुत बहुत स्वागत। आज मैं बनाने वाला हूँ मिठाई सूजी के। एकर बर मैं ले हूँ एक कटोरी सूजी अउ एक कटोरी चीनी, आधा कटोरी तिल है अउ आधा कटोरी मूंगफली। मूंगफली अउ तिल ला दोनों ला अच्छा से भून लेबो। अउ एक कढ़ाई में एक गिलास पानी डालत, एमे एक कटोरी चीनी डालत हूँ। चीनी पूरा घुल जाही तब फिर एम सूजी ल डाल देबो अउ एकर पूरा पानी सोखत ले अच्छा से एला गैस में चला लेबो। ओकर बाद में एला ढक के रख देबो। अब तिली अउ मूंगफली ला अलग-अलग पीस लेना है अच्छा से। ओकर बाद में ये आटा ला तेल डाल के अच्छा से सान लेबो। अउ फिर अब एम भरे बर जो मसाला तैयार करे हूँ ओला एक में मिला दे। आधा-आधा कटोरी तिल अउ मूंगफली अउ 4 चम्मच पाउडर दूध है अउ 1 चम्मच चीनी है अउ इलायची पाउडर। अब ये लोई बना लेबो एकर, अउ एकर बीच में ऐसे गड्ढा कर लेंगे। अउ वही में मसाला बना हन ना, ओल भर देबो। ओकर बाद एकर लोई बना के गोल बनाओ चाहे चपटा बनाओ, ये कोई भी आकार में बहुत अच्छा लगथे है। एला खाए के बाद में संगवारी हो आप मन गुलाब जामुन भूल जाहू, इतना टेस्टी ये मिठाई हेबे। ऐसे गोल बनाना है। मैं पूरा बना ले हूँ। अब कढ़ाई में तेल गरम करके एला एक एक करके डाल देबो अउ धीरे से एल तल लेबो। ओकर बाद में एक एक करके निकाल देबो। बहुत ही ज़बरदस्त रेसिपी है संगवारी हो, एक बार ट्राई ज़रूर करहू। धन्यवाद।